वरिष्ठ साहित्यकार व नेपाल भाषाया जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु म्ये, वरिष्ठ गायक व संगीतकार योगेश वैद्यनं संगीत तयादीगु फर्गेटन मेलोडिज व गायिका रिता महर्जनया रिता एट हर बेस्ट नेपाल भाषाया निगू म्येया म्येचा विमोचन टेकुच्वंगु बिबा बैंक्वेटलय् तःजिक ज्याझ्वः जूगु दु। ज्याझ्वःया शुभारम्भ मू पाहानं त्वाःदेवालय् मत च्याकाः सरस्वतीया मूर्तिलय् माला क्वखाकाः ज्याझ्वः न्ह्याकागु खः। सीतामां स्मृति संगीत कीर्तिपुरया आयोजना जूगु थुगु ज्याझ्वलय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ व गायक संगीतकार योगेश वैद्ययात मू पाहां नांजाःम्ह गायक प्रेमध्वज प्रधानं दोसल्ला न्यंकादीगु खःसा नेपाल संगीत नाट्य प्रज्ञा प्रतिष्ठानया उपकुलपति वरिष्ठ संगीतकार शम्भुजित बास्कोटां हनापौ लःल्हाःगु खः। अले हनापौ लःल्हानादीत हाकनं छकः जिं शम्भुजित बास्कोटा ज्यूयात इनाप यानाच्वना। धेरै धेरै हार्दिक धन्यवाद श्री शम्भुजित बास्कोटा ज्यू। उहाँ नेपाल नाट्य प्रज्ञा प्रतिष्ठानका उपकुलपति हुनुहुन्छ। उहाँलाई हार्दिक धन्यवाद ज्ञापन गर्न चाहन्छु। सीता महर्जनया नामं निस्वंगु सीतामां स्मृतिया संरक्षक कृष्णहरि महर्जनं संगीत क्षेत्रय् उत्कृष्ट योगदान बियादीपिं व्यक्तित्वपिन्त सम्मान यायेगु उद्देश्यं 10 गू लख तकाया अक्षय कोष स्थापना याःगु नं जानकारी बियादीगु दु। शिक्षाविद् सुवर्ण शाक्यया अध्यक्षताय् सम्पन्न जूगु ज्याझ्वलय् वरिष्ठ म्ये च्वमि नेपाली संकिपाया निर्देशक यादव खरेल, वरिष्ठ कवि व म्ये च्वमि रत्न शमशेर थापा, वरिष्ठ कवि एवं म्ये च्वमि कालीप्रसाद रिजाल, डाक्टर कृष्णहरि बरालपिन्सं जनकवि श्रेष्ठ व गायक वैद्यया योगदानबारे नुगः खँ नं तयादीगु दु। थुगु सम्मान ज्याझ्वलय् थः यक्व हे हर्षित जुयादीगु खँ नं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं कनादिलसा गायक वैद्यनं जनकवि दुर्गालालया म्ये हाःगु इलय् अनुभव नं कनादीगु दु। गीतकार संघया अध्यक्ष चूडामणि देवकोटा, संगीतकार शक्ति बल्लभ, प्राज्ञ उन्नति बोरा लगायतपिन्सं सुभाय् न्वचु बियादीगु थुगु ज्याझ्वलय् म्ये हालामि रिता महर्जनं उगु म्येचालय् दुथ्याःगु छपु म्ये हालाः न्यंकादीगु खः।